त USA में हिकिड़ी छोकिरी खे पुलिस उते जेका कॉप्स आहिनि अरेस्ट ईअं कयो कि उहा छोकिरी जेकी आहे गाॾी में वेठे पाण खे ड्रग इंजेक्ट कई पे सही त अचानक ओचितो हुन हुनखे बिल्कुलु जले हा। लाथो त जॾहिं ख़बर पई त उन टेस्ट कराऊं त उहा ड्रग एडिक्टेड छोकिरी हुई जेकी शुरू खां वठी मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते उहो ड्रग्स खे पाण खे यूज़ कंदी हुई त उन छोकिरी जो उन इंटरव्यू ॾेखारियो कि उन चयो कि छोकिरी कि आउं जॾहिं हुईसि त ड्रग एडिक्ट हूंदी हुईसि ऐं पंहिंजे पेरेंट्स लाइ हिकिड़ी हाञेकार हुईसि पोइ मुंहिंजे पेरेंट्स मूंखे डिसोन करे छॾियो ॿारनि पोइ आउं जेको आहे इन तरीक़े सां पोइ हिते जॾहिं मूंखे खणी आया त न रुॻो हुनजो मुंहिंजो सुठो इलाजु करायो इलाज सां गॾु गॾु मां ड्रग एडिक्शन ख़तमु कई पर गॾो गॾु उनखे एजुकेशन ॾियारी पोइ एजुकेशन वग़ैरह उनखे बिल्कुलु ठीकु करे उनखे हिकिड़ो सुठो शहरी ठाहे पोइ उनखे रिलीज़ कयो रिलीज़ करण खां पोइ बि उनखे जॉब वठी ॾियण में मदद कई त अॼु उन चयो कि आउं तव्हांजो ख़ुशि आहियां ऐं पंहिंजे घर में रहां थी ऐं सुठो अर्न कमायां थी तमामु शयूं त ॾिसो हीअ उते रियासत जी ड्यूटी हुई ऐं उन में इन क़िस्म जा सेंटर्स असां वटि बि तमामु शयूं हुजण जी इंतिहाई ज़रूरत आहे कि ॿारनि खे रिहेबिलिटेट कयो वञे हाणे तव्हां ॾिसो असां वटि जनरल परसेप्शन छा आहे जेलनि जो तव्हां जुवेनाइल जेल्स में ॾिसो जिते ॿार आहिनि या तमामु शयूं जेलनि में असांजो कॉन्सेप्ट छा आहे कि बेसिकली जेल दुनिया में रिहेबिलिटेशन सेंटर्स ई आहिनि को अगरि को माण्हू को क्राइम करे वञे थो त उते उनजे अंदरि उन में सुधारो आणियो वञे थो उनखे स्किल्स सेखारी वञनि थियूं ऐं तव्हांखे ख़बर आहे दुनिया में जेल हिकिड़ो इंडस्ट्री बि रखनि थियूं कि एतिरो रेवेन्यू जनरेट कनि थियूं गुत जो कमु आहे एम्ब्रॉयड्री आहे ॿनी ॿारहं अंदरि कराइनि था मोबाइल्स ठाहिणु सेखारीनि था ॿिया जेका वोकेशनल शयूं आहिनि टेक्निकल स्किल्स आहिनि उहो उन खे सेखारियूं ऐं उहो वरी दुनिया में वरी उन मां रेवेन्यू जनरेट कयो वञे थो ऐं तमामु शयूं स्पोर्ट्स कराइनि था तमामु शयूं हेल्दी हिकिड़ो कॉम्पिटिशन ऐं तमामु शयूं थियनि थियूं पर असां वटि अनफॉर्चुनेटली ॾिसो जेको जेल मां वञे थो ऐं अचण खां पोइ वधीक क्रिमिनल थियो वञे अञा वधीक उहो माशरे खे चए थो त हाणे हिन खे बि सुञाणा थो हुन खे बि सुञाणो थो माण्हू अञा हुन खां डिॼणु शुरू थी